नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। भैया बिहार में ओला पाती का खेल जारी बाटे। नीतीश चाचा एकदम माने के तैयारे नहीं खा। भैया नीतीश चाचा जौना तरीका से अपने आखिरी राजनीतिक काल में ओला पाती का खेल कर रहल बाना, कबो ये बगल कबो वो बगल, तो कब कौने समय पाला बदल दिया केहू नहीं खे जानत। और जौना तरीका से इस समय बिहार का सियासी पारा हाई बाटे भैया, पूरा उत्तर भारत में कड़ाके का ठंड पड़ रहा बा, लेकिन बिहार का सियासी पारा इतना हाई हो गई बा कि बिहार में गर्मी का जौन बा की महसूस हो रहा बाटे। काहे नीतीश कुमार जौना तरीका से, चाहे वो 15 जनवरी का देखल जाओ कि मकर संक्रांति के दिन नीतीश कुमार जौना तरीका से पिछला दरवाजा से लालू प्रसाद यादव के घर पहुंचे न, रिसीव करे खातिर तेजस्वी यादव पहुंचे न, और दही चूड़ा खात समय भी मनवा एकदम उखड़ेले रहेला। मन मोट करके कोनऊंगा 2-4 चम्मच दही चूड़ा खा के और निकल जाना पीछे वाला दरवाजा से। लालू चचा आगे तापत रह जाना, बातचीत हो जना होला। और वही जैसे पहले से मन मुटाव रहे, लेकिन धीरे धीरे बात बढ़त गई। और सियासी गलियारा में जो बात का चर्चा रहे कि नीतीश कुमार एक बार फिर पलटी मार दिया और केकरे साथ जाइया, फिर एनडीए के साथ आ जाइया। अब वो खबर पे धीरे धीरे और मजबूती मिल रहा बा। जौना तरीका से बीते 2 दिन से 3 दिन से जो घटनाक्रम हो रहा बाटे, कर्पूरी ठाकुर के 100वीं जन्म शताब्दी रहे, जो अवसर पे जोन बाकी केंद्र सरकार द्वारा निर्णय लियल गई कि भारत रत्न दियल जाए। और उसके बाद नीतीश कुमार का ट्वीट करके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के धन्यवाद दियल और बीजेपी के तरफ झुकाव दिखावल चर्चा का विषय बनल। और वही के बाद लालू प्रसाद यादव के बेटी रोहिणी आचार्य द्वारा लगातार दनादन 3 गो ट्वीट करके नीतीश कुमार पे निशाना साध दिली। और बाद में ट्वीट डिलीट भी करे के पड़ल जब इस खबर आई कि नीतीश कुमार से नाराज भइल बाना। और उसके बाद दनादन जौन बाकी राबड़ी आवास पे आरजेडी विधायकन का जमावड़ा लग गई। सम्राट चौधरी कल अमित शाह से मिले खातिर दिल्ली पहुंच गई न। खैर, मुलाकात के बाद सम्राट चौधरी तो ये कहना कि भैया ऊर्जा के बारे में कोनो चर्चा नहीं भइल, आम जोन विषय रहे ऊपर चर्चा भइल हवे, बिहार के सियासी राजनीति के लेके कोनो चर्चा नहीं भइल हवे। लेकिन जो आज खबर आ रहल बाटे, ये खबर बिहार की राजनीति में एक बार फिर भूचाल पैदा करे वाला बा। काहे कि अब ऐसा लग रहा बा कि भैया नीतीश चाचा पलटी मार जइहा और एनडीए के साथ जइहा और पुराना वाला फार्मूला शामिल कल जाए कि बीजेपी के 2 गो डिप्टी सीएम हुई। काहे कि सुशील मोदी का नाम सामने आ रहा बाटे डिप्टी सीएम खातिर, और यो खबर आ रहा बा कि 3 बजे वो पटना पहुंच जइहा। वह सुशील मोदी अब कह रहा बाना कि राजनीति संकेत और संभावनाओं का खेल है। वह सुशील मोदी हमें जो कहत रहना कि भैया जेडीयू का विलय हो जाए, जेडीयू का आरजेडी में विलय हो जाए, नीतीश कुमार का अस्तित्व समाप्त हो जाए, नीतीश कुमार के पूछत के बाटे। लेकिन अब जो बिहार का सियासी पारा जौना तरीका से चल रहा बाटे, वो बहुत कुछ खेल कह रहा बा। और जीतन राम मांझी तो पहले ही से ही दावा करत आ रहा बाना। जीतन राम मांझी जौन बा की पहले ही दावा कैले रहना कि 25 जनवरी के खेल हो जाए। 25 जनवरी से खेल शुरू होला, आज 26 जनवरी। और जौन बा की मांझी तो सुबह ट्वीट लेके कह देना कि भैया का आज हो जाएगा क्या, अरे खेला तो मैंने सबे खेला करौले में लगल ही बाटे। लेकिन बिहार का जनता का सोच रहा बाटे, बिहार का जनता एक खेला से कितना परेशान बा, के अपने मुख्यमंत्री के रूप में देखल चाह रहा बाटे। और जो नीतीश कुमार ये बात का दावा करत रहा ना, ये बात निकल के आयल कि नीतीश कुमार शर्त रख रहा बाना कि लोकसभा के साथ ही विधानसभा का चुनाव भी होके। तब ये खबर आ रहा बाटे कि लोकसभा के चुनाव के 5 से 6 महीना बाद विधानसभा का चुनाव हुई, साथ में चुनाव ना हुई। लेकिन अब लग रहा बा कि आज ही कोनो ना कोनो खेल हो जाए। नीतीश कुमार एनडीए के साथ चल जाइए और डिप्टी सीएम वाला वही 2 डिप्टी सीएम वाला फार्मूला जो बाकी लागू हुई। लेकिन देखे के हुई कि अब आवे वाला चंद समय में का कुछ होला, बिहार का सियासी पारा कोने तरफ जाला, सियासी राजनीति जोन बाटे कोने तरफ जाले, और के मुख्यमंत्री के कुर्सी पर चिपकल रहेला, का नीतीश कुमार चिपकल रही हैं, और डिप्टी सीएम के चेहरा पे केकर मुहर लगी, का नीतीश कुमार पाला ना बदल लिया। बहुत सारा सवाल बा, लेकिन बिहार का जनता का सोच रहा बाटे। आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।